मेरा कालजा रोया करता, अक मल्या करे बेटा, ये काम मल्या करे। फिर तमने कदे अपने माँ बाप की इज्जत नहीं करी, अर करे दिया वो काम। अरे, ये पगड़ी का करूंगा के मैं? स्याणा। ले, मार लात इसके। किसी बात करण लाग रहे हो? के करूं और? अरे करूं के, नू तो बता दे, मेरा रास्ता के है? स्याणा, बालकां की किसका खुशी करूंगा मैं? देखो, बालकां की खुशी में अपनी खुशी है। या देखो, बिराणी जाई के देखण लाग रही है या, हाँ। हैं? उरे बैठ। ठीक है। और? ले, ये दे दिए, उस तो खा लेगा किमे? खाया सै के ना उसने? हाँ, खा लेगा, किम्मे ना खाया, दो दिन हो गए बेचारा भूखा पड़्या सै। हाँ, तो अब ये ब्रेड सै या क्रीम सै, दे दिए, खा लेगा। नू कोनी कहो कि चूरमा बना दिए, खीर बना दिए उसके खातर, इन तै पेट भरे सै। अर के बेरा खाओगा ना खाओगा। क्यों खाओगा कोना? इसा के उसको पटमेली पड़गी, ना खाओगा? थमने बेरा कोनी के बात हो रही है। फिर रोटी छोड़ देगा? और रोटी छोड़्या तक मैं टाल कर दूंगा? थम के चाहो हो, मर जाओ के वो, हैं? थम नहीं मान सकते, वो नहीं मानने तो। अच्छा, मैं मान जाऊं, वो कोनी मानने। वा मेरी औलाद सै, मैं उसकी औलाद सूं। तेरे याद कोन्या के? अरे मेरे तो ब्याह पाछे, यो छोरा होया पाछे मेरा बाप मार दिया करता, या कोन दिखती ने? ये तो तेरे याद सै, तेरे आगे की बात सै। स्याणा, मेरे तो याद सै, इसने तो कोनी बेरा के होया करता, के नहीं होया करता। इसने के मतलब उन बातां तै? तो मतलब म्हारी इज्जत की कोई परवाह नहीं, ये जो बालक कहेंगे वा ही चीज कराई बा मैं। देखो, मैं तो नुए कहूंगी, बालकां की खुशी में ही माँ बाप की खुशी होया करे, ठीक? थम अपनी बात ने ऊपर रखण लाग रहे हो। तो खुशी तो होया करे, माँ बाप की बीच में खुशी होगी, उन माँ बाप की खुशी कोन दिखती के? मन्ने भूंडा लागे सै यो, मन्ने भी अच्छा लागे सै। इब जबरदस्ती कर दोगे, फिर के सुख पाओगा, हैं? और जब वा इसी लिकड़ आई, फिर किस जागा यो? फिर तो कहण जू कोनी किसे ने यो। हम तो कह सकां हां इसने, तेरी पसंद की है या। तू रहण दे, मन्ने बढ़ावा दे इन चीजां ने। बालक ने समझाया करे, उस तो उल्टी नहीं पढ़ाया करे। और तू लाग रही इसने उल्टी पढ़ाण, अक बेटा ठीक सै। अरे तू माँ सै, अपना बालक ने काबू में कर ले। आजकल सारे करे हैं बता अपनी मर्जी ते ब्याह, यो क्यों नहीं कर सकता? फिर ये दुनिया तो गू खागी, तू भी खागी। किमे मतलब होया यो सब किमे करे सै? मन्ने एक भी घर दिखा दे, रोज पंचायत में जावां सां, जिनने इसे कुकर्म करे सै, इसे ब्याह करे सै, उनकी जै एक की भी पैर पड़ रही हो तो। ठीक सै। आ गई बात न मान उरे। ठीक सै, समझा दिए उसने। मेरी इज्जत सै, इज्जत ने रहने दे, नू किनू बनी बनाई, मन्ने खो नू के। समझा लिया मन्ने तो, मेरी ना सुने एक भी, पानी भी ना पिया अगला ने। बता मैं क्यूकर देख लूं नू? ना पीवो तो मेरी ओड़ तै चाहे भूखा मर जाइयो, जुबान न मैं मेरी इनको ना घटण दूं। जुबान दे रखी मन्ने अगल्या तै, के शिकल दिखाऊंगा उन तै? के बोलण लाग रहे हो? औलाद सै म्हारी वा। औलाद, फिर औलाद ने कोन दिखते के माँ बाप सै? अरे इनका सब किमे कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, और के मेरा जी लेंगे ये? यो मर गया तो म्हारे धोरे के है, किमे भी कोनी। और आज अपने कानून तो लेके बैठे रहियो फिर। तो आज तो इस चीज की एड़ी लाओ सै, तड़कै और क्यां की एड़ी लाओगा, मान जाइए फिर। कितना भरेगी इसकी एड़ियां ने? ऐसा इसने मांग्या के है? ऐसा के मांग्या? और के मांगेगा इसके बाद? बस नुए तो चाहवे है, इसकी पसंद तै ब्याह हो जा। मन्ने जुबान दे रखी सै, और मेरी जुबान पत्थर की लकीर सै। मैं मर जाऊंगा, फिर जुबान ने नहीं घटने दूंगा। समझ गई? समझा दिए उसने। और उरे बातां की लपो से तारा मन्ने। आगे न हो ले, अपना ढूंढ का काम कर ले किमे। ठीक सै, थमने अपनी इज्जत और उसूल ए देखे हैं, अपना परिवार ना देखे थमने कदे भी। हाँ, मन्ने के दिखा परिवार, थमने दिखे सै। दो आंसू टपकाए ने काढ दी जीभ। हाँ, मेरा तो लाल सै यो, तड़के किमे हो गया तो मैं कित बड़ूंगी? म्हारा किमे सै कोन्या, गाम में इज्जत सै, खुआ दो इसने साली ने, माटी मिला दो। बरसों लागे इज्जत कमाण में, और यही ढाल के लखण करके एक सेकंड में इज्जत जा सै। आ चार आदमी सिर ठा के राम राम करे सै, और तड़के उन्ने आदमी आगे नाड़ झुका के चालना पड़ेगा मन्ने। और तू लिकड़ देगी उनका आगे। ए ससुराली मारे हुरे बातां ने। कुलदीप, अरे, क्या हालत बना राखी तन्ने या? मन्ने तो काम में टाइम ना लागे। देख, मैं नहा कोन सकती, तू तो ठाली पड़्या है, नहा, खा, पी, ढंग से रह। बाबू से बात हुई थी, के बोला बाबू, मान गया के? हाँ, मान गया। तेरे दो खोसड़े और मारेगा। किसी माँ तू, एक बात कोनी मनवा सकती बाबू पे। दोनों साइड तो मैं फंस गई, नीने तेरे बाबू मन्ने सुणा दे है, उरली कानी तू। ठीक सै माँ, रहने दे बस। के रहने दे? जा कर ले काम तेरा। बेटा, मैंने भतेरी कोशिश करी है तेरे बाबू ते मनाण की। बस माँ, मन्ने बेरा कितनी कोशिश करी तन्ने। तो मन्ने तो नू भी अच्छा कोनी लगता। के अच्छा ना लगता? खाट पकड़ी बैठा है, खड़ा हो, घूम फिर, खा पी, पहले की तरह रह हंसू हंसू। जब तक मेरी हाँ ना भरोगे ना तम ब्याह की, इतने मैं किम्मे कोनी खाऊंगा। अरे मन्ने कोई एतराज कोनी, तेरे बाबू ने तो सै एतराज, तू कोनी मना सकता उनने। देख्या था ना, किस तरह रैपटे मारे थे, और काढ के जूती मेरे गैल हो लिया था। तू कर ले बात, मैं ना करूँ, मान जा तो ठीक सै, ना मैं ना खाऊँ रोटी, बेशक कह दी बाबू ना। हाँ, मेरे और मारे है। जब भी कोई बात कह दूँ ना, जब मैंने कहा, "तू पिटेगी, तू पिटेगी," तन्ने बिगाड़ के धर दिया। ठीक सै फिर माँ, क्यों टाइम खराब करे, जा कर ले अपना काम। रोटी कोनी खाओगे तू? कोनी खाऊंगा। अच्छी बात कोनी बेटा, तेरी माँ हूँ मैं। हाँ, तो कोई बात नहीं, मैं बेटा हूँ तेरा। ठीक सै, तो मैं भी कोनी खाऊंगी फिर। हाँ, मन्ने खाओगे। तन्ने वा ए वा दिखे के, अपनी माँ कोनी दिखती तन्ने? दिखे माँ। फिर के फायदा थारा, नू बताओ। एक बात कोनी मानते तुम। आज तक थारी कोई बात मन्ने टाली है के? कोनी टाली। बस तो फिर। ए माँ, मन्ने रहण दे, सुते रहण दे, एक बार ना तू जा कर ले काम तेरा। हाथ जोड़ूं। ठीक सै तो। जब तक तू रोटी नहीं खाओगा ना, तो मैं भी टूक ना खाऊं एक भी। देखां, कह के देखूं, जे खा ले तो। कुलदीप, बेटा, देख, तेरे बाबू ने ब्रेड और दूध लेके आया था तेरे खातर, ले खा ले, तन्ने पसंद है ना? मन्ने पसंद सै माँ, जब मैं राजी हूँ। नाराज हूँ ना जब पसंद कोनी। जब खीर चूरमा कोनी खाया, तो बासी चून खाऊंगा मैं? बासी क्यों होता है? इतना प्यार तै लेके आया है तेरे बाबू, खा ले ना बेटा। इतना प्यार करता हूँ बाबू तै, मेरी बात मान ले, ठीक सै? तैं भी बाबू का पक्ष ले। अरे बाबू ल्याया प्यार तै। छो छो में कह दी तेरे बाबू ने, तू है ना बात करेगा ना प्यार तै, समझाओगा तो के बेरा समझ जा, नू चुप रहण तै के होगा? तन्ने कौन समझा प्यार तै, तेरला प्यार कड़े चलेगा माँ? मेरी के कदी सुनी है, नू बता। तेरी कोनी सुनता, मेरी सुन लेगा है। तू तो बेटा है उनका, माने कोनी का? घर वाले की ना सुनो, बेटा ही सुन लेगा। किसी बात करे माँ। तो ले, खा ले, थोड़ी सी खा। मत मेरे पर नटवाओ माँ, इसा इनका अपमान हो, बार बार मत नटवाओ, मैं कोन्या भूख, कोन्या खाऊं, मैं ले जा। ठीक सै तो, कह दी थी ना तेरे ते, मैं भी कोनी खाऊं। हाँ, मत। तू नुए राजी है? ठीक सै। हाँ, कोई बात कोनी। बाइक की चाबी कड़े है? के करेगा? कॉलेज में जाऊंगा और के करूंगा, सर्कस दिखाऊंगा? तेरे बाबू का बेरा कोनी के? हैं? सुना होगा वो फिर। बाबू खेत में जा रहा होगा, इतना उल्टा लूंगा। तेरे बाबू ना लेके गया बाइक? बाहर ना खड़ी है। ठीक सै तो रोटी खा लेगा फिर? ये कौन सी बात हुई? रोटी तै बाइक का के लेना देना? जब मैं तेरी मानन लाग रही, तू मेरी मान नहीं सकता? रोटी कोनी खाऊं, रोटी जब खाऊंगा जब बाबू मेरी बात मान लेगा। ये बाइक की चाबी दे, ठीक ना, बस में जाऊं मैं। अरे ठीक सै, ले जा या टंग री। इतनी देर लगा दी इस बात खातर भी। चल आ जा, आडा आडा ना देखे सुसरा। नू कोनी रोटी खा लूं, बेरा नी के मिल रहा भूखा रह के ने। के बात है, आज इसा के काम हो गया था जो बुलाई? आज तो कॉलेज की भी छुट्टी है। के बात, जोर पड़ गया के? फिर भी फोन पे भी बता सका है। अच्छा, फिर ये फोन? तो इसी भी के इमरजेंसी होगी जो तने गाम में आना पड़ा? काल भी बता देता, काल कॉलेज में ना हूँ थी। बेरा के है, ब्याह की कही थी मैंने बाबू तै। बाबू ने लेमन छोरी देख रखी है, मैं अपने हिसाब तै करूँगा, तन्ने किमे जरूरत कोनी। अच्छा, चल, किते गाम तै बाहर बैठ के बात करांगे। तू तो नू कह था, मैं अपने बाबू तै बात कर लूंगा, तो मान जाएगा। तो करे ली, नाट गया। बाबू नू कह, मैं सिर पुचकार आया किसे का। मैं नू बोल्या, अपनी मर्जी तै करूंगा बाबू। उस्से बात पे एक तो मारा रापट, तो जुत्ती काढ़ के गैल हो लिया। 2 दिन हो गए रोटी खाए मन्नै, तन्नै बेरा इस बात का? बाबू तो सिर पै हाथ धर आया, पर तन्नै भी तो किसे तै वादे कर राखे हैं। मन्नै या बात कही थी, मन्नै जबान दे राखी बाबू, तन्नै जबान दे राखी तो मैं कित जाऊंगा फिर? नहीं जान तै मार दूंगा, दोबारा जिक्र कर दिया तो। मैं कित जाऊंगी, तेरा तो घर बस जाएगा। मन्नै माँ तै कही है, 2 दिन हो गए रोटी कोनी खाता, मान्या जा तो। अर तन्नै मेरी हमेशा की भूख बंद कर दी वा। तेरी क्यों कर दी? मतलब तू इतनी अच्छी खबर सुनाण लाग रहा है के, अर फिर तू नू कह है? तेरे तै कह दी मैं, ब्याह तो करूँगा, तेरे तै करूँगा। इतनी भड़क क्यों ले रही? किमे करणा पड़ो सै, घरक्यां तै ऊपर होणा पड़ो। कुलदीप देख, जो बात है ना, वा तू मेरे तै इब्बे बता दिए साफ साफ। कदे फेर तू तीसरे दिन आवै अपने बाबू का नाम लेके। आड़ै मैं अखबार छापण आऊं के, बातें बताण आऊंगा। फिर भी मैं तेरे तै एक बात क्लियर कर दूं, मैं ब्याह करूंगी तो तेरे तै करूंगी, ना मन्नै मरना मंजूर है। कोना मरण दूं तन्नै, ठीक सै? तै मर जाई फिर मैं जी लूंगा के? तेरे मरण जीण का ना बेरा मन्नै, पर मैं सच में मर जाऊंगी। उसके बाद चाहे तू किम्मे करिए, फिर कोई फायदा कोन्या। टेंशन ना ले, ठीक है? मैं रोटी खाऊं भी कोनी जब तक बाबू हाँ ना भरेगा। अर बेशक नाट भी जाओ, बाबू हाँ भी ना भरो, चाहे ऊपर होके करणा पड़ो ब्याह, तेरे तै करूँगा। चालिए। किसकै चालां? घर जाऊंगी और तो किसकै चालां? कितनी बार होगी? 2 मिनट, कै दिन हो गए, घर जाऊंगी। के बतलाऊं? घर तै ना ही सै। ना बात सै, चाल फिर तै थोड़ा। कद जवाब दे देगा तू मेरे तै? जवाब नै या कोई क्वेश्चन आंसर थोड़ी सै, जवाब दे दूंगा। टाइम लागेगा उड़ै, खड़दू हो रहा घरां जमा, तो देख लेगी तो भाज लेगी उड़ै तै। तै कोन जाणदी मेरे बाबू नै। आड़ै 6 फुट लंबा, नू आवै थापड़ ऊपर तै, 12 फुट पै तै। ठीक है। कुलदीप, लोट रहे। के बात भाई, रोटी ना खांदा है? बस भूख ना लगती हो। भूख ना लगती? क्यों कोन लगती है? कोना लगती बस। तो भाई मेरी सुण ले, तेरा ब्याह तो उठै होगा जित मैं चाहूँगा। भूख के चाहे किमे भी छोड़ ले तू, समझ गया? जुबान दे रखी है, जुबान तै कोनी पड़ूं मैं। हाँ तो ठीक सै बाबू, के बात समझ जाऊंगा मैं, तेरी जुबान रहनी चाहिए। हाँ बेटा, मन्नै के तू भुंडा लागै सै, हैं? तो मन्नै तू भुंडा लागै बाबू। तन्नै भुंडा ही लागूं सूं, जिब तू मेरी बातें नहीं मानता तो और के लागूं सूं तन्नै? तै भी ना मानता बात तो बाबू। अच्छा, तू ओड हो गया, इब तेरी बात मैं मानूं सारी, हैं? सारी तो ना कहंदा बाबू, आज तक कौन सी बात टाली तेरी? एक या ब्याह वाली बात सै, बस यही कही मन्नै, बता कौन सी बात टाली तेरी? तेरी बात तो ठीक सै, कोन टालता बातां नै, और आण दो। फिर या कोई अच्छी बात सै के? म्हारी भी यार गाम में इज्जत सै, समाज में इज्जत सै, लोग पूछै हैं तो तू के चाहवै कि तेरा बाप उनकी जूतियां कान्या लखावै? मेरी भी इज्जत सै बाबू, कॉलेज में दो चार यार दोस्तां में बैठूं उठूं हूँ। अरे तेरी यार दोस्तां में है, कोई ना पूछे यार दोस्त, जिस दिन दाब पड़े सै ना, एक भी टोया ना पावे। हमने खूब देख रखी है यारी दोस्ती किसी हो है। गाम में भी कोई ना पूछे बाबू, आपे कमा खाणा है, गाम वाले बोरी कोनी गेरै। ठीक है भाई, गाम वाले क्यां नै बोरी गेरेंगे, बस आजकल यो ही रह गया। अरे के कमी छोड़ रखी सै हमने के तेरे खातर? पैसा लाण लाग रह्या छिक्के, पढ़ा दिया, लिखा दिया, आज दो घड़ी खुशी का टाइम आया सै, तो आज तू नखरे करण लाग रह्या सै। मैं नखरे ना करता बाबू, तू बात नहीं समझ रहा। बेटा, मैं सारी समझूं सूं, ठीक है, बाकी माँ बाप का ना उस चीज नै मान लेना चाहिए बेटा। देख बाबू, मैं तो रोटी राटी खाऊं कोनी, जिंदा रह जा तो ब्याह कर दिए, मर जा तो ठा के फूकिए अपना, नचीत तेरी पगड़ी नुक्कड़ रहेगी। तू तो घणा डूंघा बोलण लग गया बेटा। मर जाइए बेशक, ठा के फूक आऊंगा, पगड़ी नीची मैं भी ना होने दूं। भूखा के चाहे किसे ढाल मर जाइए, ब्याह तो उठै होगा बेटा, जित मन्नै जुबान दे राखी सै। और भाई और सुण ले, कदे न्यू सोचता हो बाबू झुक जाएगा, यो मेरा फैसला अटल सै। और तेरी माँ जा रही उनके गीतां में, मैं जा के आऊँ खेत कान्या, किते बाहर न जाते इन कुआड़ां नै तो फूंक जाइए, कदे उड़ै हांडैं कुत्ते कलाबाती मारते। माड़ा बड़ा रसगुल्ले तेरे। कित जा रही थी? मैं तो विद्या के गीतां में जा रही थी। ये गीता गाता मत छोड़ दे, अपनी घर आली रामायण ने संभाल दे, इन गीतां ने संभाल दे तू, के हो रहा है, के ना। तो मैं घर में तो रहा करूँ, इब्बे गई थी थोड़ी देर। घर ना रहा करूँ, समझा दिए छोरा ने कि मैं समझा के आया सूं, न्यू कह बेटा भूल जा सारी बातां ने, समझ गया तो तेरा बाप कह गया सै, उस लाइन पै आ जे। ठीक सै। और मैं खेत कान्या जा के आऊँ सूं, समझा लिए अच्छी ढाल लाल ने, और ना देख ले फिर उल्टे हाथे लूंगा खाल इसकी खैंच के। हाँ, बस यो ही कर जाणू हूँ। और के करूँ तो? ठीक सै। ठीक सै, आगे पाछे बस दोनों एक टस के दिखा दे सै, एक हाथ जोड़ के खड़ी हो जा सै। नू ना संगवा ली बात ने, किसे ढाल संगवाई जा तो। ए ससुराली बेरान के। तो कुछ ना बोलिए, ठीक है? मेरा बापू थोड़ा गुस्सैल है, चुप रहिए तू। अगर तू कह ना मैं तो ना बोलेगी मैं। माए। हाँ कुलदीप, या कौन है? बहू। अच्छा, खुश रहो बेटा। सुनो के? के करे माँ? के हो गया, के पटवेड़ी पड़ गई? बाबू अड़े ही है। उरे। ते बुलाओ को। तो बेरा तो पाटेगा, पागल हो रहा तू। सांझ ने बता दे, इबे बतानी जरूरी है। इबे बेरा पाट जा, ठीक सै। देखो कुलदीप ब्याह करने आया। ब्याह करने आया? मैं नाट्या था ना, कर दिया वो ये काम। ना काट के दाब दूंगा तन्ने भी। आई है बीच में ही मातर। के मुंह लेके निकलू बाहर? अरे के मुंह लेके निकलू बाहर ना? कटवा दी नाक। फिर तेरे समझ में नहीं आई। आई किमे शर्म तन्ने? के कमी छोड़ी थी रे? किते तो मन्ने जी लेण दे। कोनी जीण दे, गूठा दे दे मेरी घेटी में। स्याणा, के बोलण लाग रहे हो? इब तो बहू घर में आ गई, नू तो सोचो किते बाहर ना लेके गया, घर में लेके आया सीधा। अरे के बोलण जोगा छोड़ दिया इसने? किसका आगे बोल के जी तो इसा करे, इसने जी तो मार दूं। ना स्याणा, बस कोई बात कोनी, बालक से होगी गलती। होगी गलती? या पगड़ी थी, अर तन्ने या पगड़ी भी सिर पे बांधण जोगा कोनी छोड़्या। के निकलूंगा पंचायत में, मुंह के दिखाऊंगा मैं जाके? अक मैं पंचायती सूं, आज मेरा छोरा यो करके ले आया। तो नू के बताना जरूरी है, कह देंगे, हम भी तो राजी थे। मन्ने के गलत काम थोड़ी करा बाबू। ना भाई। अगली भी राजी। हाँ, अगली भी राजी, तू भी राजी, यो समाज भी राजी हो जाएगा देख के। बस मैं राजी कोनी एक। जिस दिन गली में निकलेगा ना, उस दिन तन्नू बेरा पाटेगा। अब तू के करके आया, तन्ने के गलती करी सै? अरे खूब देखे हैं प्यार मोहब्बत के झंझट हमने, खूब पंचायत देखी सै ये इसी, कितने पार पड़ती नहीं देखी हमने। अरे जिद्दे रोऊं था मैं, मेरा कालजा रोया करता। अक मन्या करे बेटा, ये काम मन्या करे। फिर तुमने कदे अपने माँ बाप की इज्जत नहीं करी, करे दिया वो काम। अरे ये पगड़ी का करूंगा के मैं? स्याणा। ले, मारना हाथ इसके। किसी बात करण लाग रहे हो? के करूं और? अरे करूं के, नू तो बता दे मेरा रास्ता के है? स्याणा, बालका ही किसका खुशी करूंगा मैं? देखो, बालका की खुशी में अपनी खुशी है। या देखो, बिरानी जाई, के देखण लाग रही है या? हाँ। हैं? खुशी या है, खुशी हो सके। अरे माँ बाप का कालजा रो भीतर ते। अरे औलाद अपनी मर्जी करके या खुशी हो सके। ठीक सै बेटा, जी अपनी जिंदगी तू, हम तो जी लेंगे जिस बल जिया जाएगा। बैठे रहो, मर ल्यो। बाबू। कुलदीप बेटा, थोड़ी देर अकेला रहने दे तेरे बाबू ने। कोई बात कोनी, बताना भी तो जरूरी था। अब तू नू ना करे। देख, बहू पहला दिन आई है अपने घर ने। चल, कोई बात कोनी, मान जाएंगे। आजा बेटी। थारे बाबू ने इतनी चिड़ है लव मैरिज तै, या बात पहले क्यों ना बताई थमने? कितने पिटे हो थम, कितनी बेइज्जती हुई थारी। थारे बाबू की हालत देखो किस तरह हो गई थी। मन्ने सच में जै नू बेरा होता ना कि थारा बाबू इतना रिएक्ट करेगा, मैं तो ब्याह ही ना करती। टाल कर देते, के जरूरी था? Our new छो छो आदमी किमे कर ले तो। मन्ने तो बताई कोनी थी, मेरा बाप कोनी मानता। ना मानना अर इतना छो में आणा में फर्क रहे है। मैं फर्क कोनी, मैं जाणू हूँ ना। और किते देख राखी थी छोरी, सिर पुचकार के आ रहा। फेर इब थारा बाबू कदे जिंदगी में ना बोलेगा थारे ते? के बेरा इब, लगदा तो कोनी बोलेगा। आपके जो थप्पड़ लाग गए ना, मेरे उनमें तै एक भी लाग जा ना, तो मैं तो मर जाऊँ उड़े ही। तेरे तो घी घल गया होगा ना, खूब चैन पड़ गया होगा तो। आगे वैसे हाँ, के? एक बार तो मन्ने हांसी आवे थी, आपके थप्पड़ लाग गया जब, पर मैं कंट्रोल कर गई। तो प्यार है, मैं उड़े कुटण लाग रहा हूँ, तन्ने हांसी आवे है। तो दुख होना चाहिए, तेरा जी दुख पाना चाहिए। वो इस खातर ना, मेरे आगे तो बड़े शेर बन के घूम्या करते, मैं नू, मैं नू, और बस ठीक सै। तो फिर छोड़ो। के करूँ? बाबू को मारूँ? सुनो, मैं नू कहूँ थी, मैं बात करूँ के बाबू तै? के? मतलब, अगर नू सोच के बाबू कि या बिराणी जाई है, कोई ना, घर की बहू है, मेरे तै किमे कह ना, के बेरा मेरी बात सुन ले। देख देगा रैपटा, मेरा बाबू इसा है, ठीक सै, कद राजी हो। ठीक कहो थे तम तो, अच्छा 6 फुटा है, बहुत लंबा थारा बाबू तो, और उतनी ऊपर तो हाथ लेके आओ। ले आओ। कितने राजी हो रहे हैं। सच कोई तो पिट लिया, पट लिया, राजी ना होंगे। दर्द ना होया थारे रैपटे लागे जब? दर्द यार, डाडी सै, फोम की जा काम करे। हाँ, सब जानते हैं वाली। आप हंस क्यों रहे हैं? पागल हो रहे हैं के? कुट छित के आए हो, नू बताओ, हल्दी वाला दूध ल्या दूं? ये इस तक मैं ना और दे दूध, ठीक सै। चूरमा ल्या, खीर ल्या, बढ़िया बना के। जाऊँ लो, माँ तै बूझ लूँ, किमे काम हो तो करवा दूँ। करवा दे। यार सुन, बाबू किमे कहवै, मुंह ना खोलिए। ना, ना, बोलूं ए कोनी। हाँ, बस। के बात बेटा? ना माँ, बात तो किमे कोनी, किमे काम बच रहा है तो बता दो, मैं कर लूँ, काम मैं करण आई थी। बेटी, इब तो मैं कर लूँगी। तो आज तो आई है तू, बता। फिर क्या हो गया माँ, घर का काम की तो आदत है मन्ने, कर लूँगी मैं। इब आराम कर, ठीक है, मैं हूँ ना। अरे बेटी, मेरी बात सुन, देख, तेरा सुसरा ना थोड़ा छोला है, इसने जो कहा है ना, बुरा ना मानिए। ना, ना माँ, मैं क्यों बुरा मानूंगी? मेरे तै किमे कही है और थारे बेटे तै कही है, तो उन पर हक है उनका, चाहे वे मारो पीटो, चाहे किमे भी कहो, बाप है उनके, कह सके हैं माँ। बाकी या तो मन्ने देख ली, सच में छो तो बहुत है बाबू में। छो तो आणा ही था बेटी, कुलदीप है ना, हमने बहुत लाड प्यार तै पाला है, और इसने यो कदम ठा लिया तो लाजमी है ना छो आणा। हाँ माँ, आपकी बात ठीक है, पर हमने भी तो मजबूरी में करया है यो काम। उनने घर ने बता दी थी आप तै, तो बाबू ने भी माननी चाहिए थी ना उनकी बात। बेटी, मानू हूँ, बता दिया था इसने, फिर हमने भी तो किमे सोचा था, बहुत सारे सपने देखे थे कि हमारे बेटा का ब्याह में हम यो करांगे, वो करांगे, सब किमे है ना, इसने नुक्का नू राख दिया। ब्याह तो यो भी धूमधाम तै हो सके था, अगर थम चाहते तो। पर माँ, जो हो गया सो हो गया। बस मैं अब आपकी कद्दे भी नाड़ नीचे ना झुकण दूँ, और जो कहोगे ना, वो ही काम आगे आगे करूँगी। वो तो मन्ने बेरा है, देख के बेरा पाटा है तेरा स्वभाव किसा है। बस मैं भी तेरे तै यही कहूँगी, तेरे बाबू जी किमे कह दे ना, बुरा ना मानिए बेटी। ना माँ, ना मानूँ बुरा। और काम मैं कर लूँगी, आराम कर थोड़े दिन। ठीक सै माँ। ठीक सै। और जब तेरा बाबू मान जाएगा ना, अपनी सारी मन की पूरी करांगे। ठीक सै, कर ले आराम, मैं घेर में जा आऊँ। ठीक सै। के करया? बाबू, नींबू पानी बना के लाई थी। पानी बना के ल्याई, जहर दे दे मेरे तै इसतै अच्छा तो। अर के कहे बाबू? बाबू के तने शब्द का बेरा है? अर के शब्द हो, अर के अर्थ हो है इसका? अरे इतना इतना बेरा हुआ ना, तो ये लखण करके ना आवा। तेरे माँ बाप तै पूछ, उनके दिल पे के बीत रही है, तेरे खातर के नहीं करया उनने। बाबू, हमने गलत के कर दिया? फिर अपने घर नै ही तो आए हाँ, एक दूसरे ने पसंद करा, हाँ। प्यार करा एक दूसरे तै। गलत नहीं करया थमने कुछ भी, गलत तो माँ बाप ने करया है। पढ़ा दिए, लिखा दिए, थारी सारी ख्वाहिश पूरी करी। अरे थारी एक या ख्वाहिश रह गई थी, एक म्हारा ब्याह करवा। थम अपने घर क्यां तै कह के तो देखो एक बार, अक वो करावैं सैं अक नहीं, उनकी भी किमे समाज में इज्जत सै अक नहीं। थमने नू बेरा थारा यो कदम ठाणे तै वो गली में भी नहीं लिकड़ सकते, किसे समाज में नहीं बैठ सकते जाके। बाबू, थारे बेटे ने तो बताई थी ना थारे तै। फिर? बताई थी, मैं रोया था उसके आगे, क्यों हम रोज के देखां ये चोचले, रोज पंचायत हो इनकी। फिर हमने नू नहीं बेरा था कि म्हारी ये औलाद ये करेंगी। कुछ ना होता बाबू, जड़े प्यार हो ना, उड़े निभाई भी जा है जिंदगी भर। ठीक है बेटा, ये प्यार प्यूर दो दिन के चोचले हो हैं, कुछ कोन्या यो, या जिंदगी है, पहाड़ बरगी जिंदगी है। हमने बेरा की ढाल जी जा है या जिंदगी। बेटा, हम इतने अमीर कोनी, अक म्हारी या गलती जो पैसा के दाब में दब जाए, लोग हमने चूंड चूंड के खा जाएंगे, किते बोलण कोन दे अक थारी औलाद ने के करया है यो। बाबू, मैं उरे आपकी धन दौलत देख के ना आई और ना मन्ने आपकी धन दौलत तै कोई मतलब। लो बाबू, नींबू पानी। पी तो लिया पाणी, प्या दिया थमने पाणी, और इस तै बाद के पीवांगे? ले जा तेरे पाणी ने, पी राख्या मन्ने तो। पाणी प्याओगे, जहर घोल के दे दो, लोगां के ताने तो ना सुणांगे, जी लिकड़ जा शांति तै। ले, रोटियां की पूछ लूं, ना तो और छो में आवेंगे। सुणो के? हाँ, सुणां तो भी, सुणन खातर ही रह गई बाबू। किसी बात करण लाग रहे हो थम? नू कहूँ रोटी घाल दूँ? घाल तो दी, खुआ तो दी रोटी है, और के बाकी रह गया इब? के बात होगी? कोई बात कोनी, ब्याह कर लिया तो। हाँ, तेरे खातर छोटी सी बात सै, म्हारे खातर पहाड़ तै भी भारी बात सै। अर मैं तो अपने आप ने कोसूं हूँ, मैं जी कुकर रह्या सूं। राम ठा लिया तो बढ़िया रहूँगा। उरे थारी सुणो, बाहर ने लिकड़ूं तो गाम क्यां की सुणो, कितनी की सुण ल्यूं मैं? क्यों सुणो गाम की? म्हारे परिवार की बात सै, हम जो चाहवांगे ना, म्हारे घर में वो होगा। या दुनिया हमने खाण ने ना दे के जावे। हाँ, ठीक है, तेरे खातर छोटी सी बात सै, समाज सै यो, सब किमे देखे सै, नुए कोनी। अपने कोई किसे की बोरी गेर के ना जा, कोई खुआ देगा, लेकिन बात मारते हाणी कोई पीछे ना हटे। तने बेरा सै, आज चौक पर माणस बैठे थे, उठे तै मेरा लिकड़ना महाभारत हो गया। अक यो जा सै शेर, छाती पीट्या करता, अक औलाद ने नू करना चाहिए, नू करना चाहिए। आज इसे की औलाद ने मारी ना पगड़ी के लात, मेरा जी जाणै है जी ढाल वो चौक मन्ने पार करया उठे तै। दुनिया भौंकण की है, भौंकण दो। हाँ, ठीक? भौंकण दे। हाँ, म्हारा छोरा ने किमे गलत ना करया, लेके ना भाज्या छोरी ने, ठीक, घर में लेके आया है। अरे फिर वो भी कसर भी के छोड़ दी, ना लेके भाज्या, राजी खुशी तै ब्याह करा, दाव हुआ, सारे काम हुआ। तो फिर बताया तो था आप तै, आप माने? मन्ने भी तो कही थी ना, इसे भला घर की बेटी होवा ना, तो नू भाज के ब्याह ना करावा, राजी खुशी घर क्यां ने भेजा। अक जा बापू कर आ बात, आया कोई, हमने के बेरा किस उसकी है, किस उसकी ना सै। अरे इब के है, इब तो डट जा, के के खेल खिलावेंगे, जिस बेरा पाटेगा। भला घर की है, जब बे आई है उरे, ना तो कुलदीप किते और भी लेके जा सके था। अरे इब्बे के बेरा पाट गया आपने, एक ही दिन तो होया है आई ने, हैं? आगे आगे देखो, बेरा कोनी पाटा थमने इसका स्वभाव का। हाँ, बेरा पाट रहा है, जिसा स्वभाव सै। रहण दे, तेरे पां दाब दिए होंगे, तू होगी खुश। माणस ने बेरा सै के बीता आदमी पे, के ना बीतती। श्याणा, गुस्सा न थूक दे। ये छोरा का घर बसा है तो बसण दे। वे दिन भूल गए के यो भूखा रहा करता, हैं? हाँ, हाँ। जे इसका किमे हो जाता तो? अरे हो जा, तो कम से कम नू तो घुट घुट के ना मरा, एक के बार मर लिया। रहण दो, बेरा नहीं थम किसे होगे। हाँ, ठीक है श्याणी। कती ये भूल गए कि यो म्हारी औलाद सै। मत भूल रहा। बस करो ये मेरी इब। औलाद। तू ठीक है, जब भूल जाओ ना, या मेरी औलाद सै। दुनिया में इसे काम हो रहे हैं। वो ये चौथा घर में कोन्या भाज गया ना वो छोरा छोरी ने लेके ना। हाँ। इसने इसे काम तो ना करे। तो कौन भलाई दे, कोई बोलण दे सके, सांस भी कोनी काढण दे। बस। भाज गया, थमने तो कर दी रांडां ढाली जा। वो गया, फलाना गया, ढिगड़ा गया, कोई याद ना रखे। समाज में इज्जत सै के? कोई याद ना रखे पिछली बातां ने, ठीक? हाँ, कोई ना रखे। आज में जीण लाग रहे हैं सारे। ठीक सै, जी लो। हाँ। थमने या है बाण सै, घुट घुट के जिए जाओ और मरे जाओ भीतर भीतर। फिर थम ना मानो। वाह, मान लिया मैं तो। उस बहू के सामने छोरा का मारे भी, छोरा किम्मे भी ना बोल्या, फिर भी थम अपनी बात ऊपर रखण लाग रहे हो। बराबर का हो रहा है, जे काल ने किम्मे गलत कदम ठा गया तो? अरे। नू बेइज्जती थोड़ी करया करे। की ढाल के गलत कदम ना ठाया करे, उनने बेरा सै। अर थम अपने माँ बाप ने मजबूर करके की ढाल थमने उनका फायदा ठाणा सै। समझे, ये किम्मे चोंचले कोनी ये, ये सब ढकोसले सै। बेरा नी किसकी भुकाइया में आ रहे हो थम तो। हाँ, मैं भुकाइया में आ रहा हूँ। ठीक सै भाई। घालूं हूँ रोटी, खा लो। खा लिए मन्ने तो गुलगुले। खेत कान्या जा के आऊँ सूं मैं तो। मेरा जी घुटे है इस घर ने बड़ूं हूँ जिद।